जय जोहार संगवारी हो, मैं हूँ जीतू दुलरवा, आप मन देखत हो मोर जीतू दुलरवा यूट्यूब चैनल। अउ मैं हूँ जीतू दुलरवा। अउ मोर बगल में खड़े हे राज भाई, अउ मोर बगल में खड़े हवय नागेश भाई, अउ मोर बगल में खड़े हे ए पार सूरज भाई। अभी नहीं देखावँ, बाद में देखाहूँ, फिलहाल एला देखव। आज मैं ह घूमे बर आए हूँ, अउ ये मोर संगवारी मन हे, अउ ये हरे प्रांजल भाई, एकर बारे में नहीं बताऊँ, प्रांजल भाई के दोस्त हे ओमन ह, अउ एला राज भाई बोले तेने हरे, अउ एला नागेश भाई बोले तेने हरे, अउ एला सूरज भाई बोले तेने हरे। मैं बाद में अपन आप ला दिखाहूँ, तब तक एती गली मोहल्ला मन ला देखत रहा। सब्सक्राइब करहू, लाइक करहू, कमेंट करहू, ठीक है? ड्रोन घलो उड़ावत हे, देख सकत हो। फुरफुंदी कहिथन हमन ओला। हाँ, अउ ड्रोन ला मैं नहीं उड़ावत हूँ, चिरई। हम तो नाच भी देंगे, किसको भी देंगे। तो मजा आवत हे हमन ला अब्बड़। अउ मोर संग बहुत झन घूमे ला हे, अउ मैं अपन आप ला बाद में देखाहूँ। ओहो! नाच, नाच। ओए। ए, राउत नाचत, मोर भाई मन नाचत। हमन घूमत हन, अब घूमत घूमत हमन स्मार्ट टॉयलेट तरफ पहुंच गे हमन। अउ जेन जेन ला लागत तेन मन करही, जेन ला नहीं लागत तेन मन नहीं करही। ये दे हमन ला संगवारी मिल गे। दौड़त दौड़त आत तेन प्रांजल। अरे टॉयलेट गे नहीं भाई, ओकनी बनान। हाँ, त हमन हा एदे अंदर जावत हवन। अउ ये जावत हे एदे, एदे अंदर जावत हे, एंट्री लेवत हे। अरे हमन नाचत नाचत जावत हे। नाचत हे भाई हा। गोल गोल घुमात हे। अउ मैं बाद में नाचूँ। ओहो, गुज्जू गुरदिया कस बरते रहिबे। त हमर एदे शुरुआत होवत हे। अब हमन घुसरत हन अंदर डहर। अंदर डहर पूरा, अभी हमन दिखाबो तुमन। हाँ, पूरा आज हमन हा, आप मन ला घर बैठे बैठे राज्योत्सव ला दिखाबो। अउ गाना भी चलत हे, अउ ये मेर एंट्री सीटी मारत हे पुलिस मन हा, सिसरी पारत हे जोर जोर से। अउ ये मेर काय होवत हे, काय होवत हे भाई मेर? विदेशी मन हवे। विदेशी मन खड़े हवे, ते मन ला देखत हे सब झन, अउ हमू मन खड़े खड़े देखत हन। हो सकत हे मैं दिखाए के कोशिश करहूँ आप मन ला, दिखी त विदेशी मन ला। अउ बड़े बड़े चुंदी वाले हे यहाँ के विदेशी मन ह, विदेश ले आए हे चुंदी वाले मन बड़े बड़े, ओकर मन के जटा ल घलो दिखावत हँव मैं तीर में जाके। अउ ये हमर छत्तीसगढ़ में विदेशी मन आए हे, भारी गोरिया हे, अउ बड़े बड़े चुंदी एकर मन के मैं दिखावत हँव। त हाँ, अउ एदे मस्त अच्छा दिखत हे मन ह, कान में वहाँ हाथी दांत ला पहिने, इसने दिखत हे एकर कान ह। तो अभी जात हन हमन अब अंते डहा। अरे, ये दोनों झन अब शिल्प ग्राम में पहुंचने वाला हे। त तुमन शिल्प ग्राम में पहुंच के कैसे लगत तुमन ला? बने लाग रहा है, बहुत अच्छा लागत हे। हमर मनीष भाई, हमर मनीष भाई के सजावट, पूरा सजावट हरे। ओला मन देखे बर जावत हन। मनीष भाई जान तो सवांगा, सवांगा, the heart of culture, founder of अरे, अच्छा, चलो। तो मैं पहुंचने वाला हूं अभी शिल्प ग्राम में। अउ देखथन यहाँ भैंसा के सींग बना हे ऊपर में, मैं दिखाना चाहत हूँ, ये दे भैंसा के सींग बने हे। अउ गौर माड़िया हरे गा, ओकर टोपी ह। हाँ, गौर माड़िया। अउ वइसने दिखथे वन भैंसा के, वो सींग लगे रहिथे ओमा। त अउ आगे वो सींग के बारे में कुछ बता सकत हस का, सींग काबर लगा हे? वो एहे में यूज करे जाथे, गौर माड़िया हाँ, गौर माड़िया। माड़िया जो नृत्य होथे ना, हाँ। ओमा इस्तेमाल करे जाथे। त वो सींग लगे हे, वो शिल्प ग्राम में हमन ह घुसरत हन। मोरिया भी बोल सकत हस, हाँ। माड़िया भी बोल सकत हस, जो माड़िया जनजाति के लोग होथे, जब गौर माड़िया नृत्य करथे, तो ओमा ओला इस्तेमाल करे जाथे। ठीक है। एकर सेती हाँ, ओला तो ये दे चिरई उड़त हे दे, अउ हमन ह मेर जावत हन, अउ ये छत्तीसगढ़ महतारी की जय, बहुत सुघर फोटो लगा हे। अउ ये फोटो के जो दिखत हे, चित्र दिखत हे आप मन ला, छाया चित्र छत्तीसगढ़ महतारी के, एला ईश्वर साहू बंधी भैया ह सिरजाए हे। बहुत सुघर हे एहा। अउ ए मेरा ए देख झन अउ हे। मोर पूरा ब्लॉग ला लगभग अब्बड़ लंबा बनावत हव मैं ह, पूरा देखहू एला। अउ मैं सब्बो डहर गिंजराहूँ आप मन ला। कहाँ से मनीष? कोन मेर? अब हमन एदे शिल्प ग्राम में घुसरतेच हन। अउ एदे नोनी मन इहाँ सेल्फी लेवत हे। अउ शिल्प ग्राम में घुसर गेन हमन ह, वहाँ बांस वांस के एकदम डिजाइन बनाए हे। यहाँ दे। अउ जेन मन ले यहाँ कुछु कुछु खरीदना हे, लेना हे, कुछु बिसाना हे, तो यहाँ बिल्कुल बिसा सकत ह। अउ हाँ, दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे कहाथे। हमन एक झन भैया ल खोजत हन, जेन हा इहाँ स्टॉल लगा हे, तेकर करा। तो पूरा 3-4 दिन तक के मैं इहाँ ब्लॉग बनाए बर आहूँ, त मोर ब्लॉग ला रोजे रोज देखत रहू। अउ मैं कभू कभार बनाथव, मैं रोज नहीं बनावा। बड़े एक जन छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति तेन हे, वहाँ लाइट मन बंगा बंग बरत हे, एकदम बुक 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 करत हे। अउ लाइट मन ला देखो, मस्त कतका सुघर सजा हे। अउ ये देखो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति, जेन धान के बाली धरे हे अउ हंसिया धरे हे, अउ सुघर सजाए गे हे हमर छत्तीसगढ़ महतारी ला। छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति भारी सुघर लगत, लाइट मन बंगा बंग बरत हे एकदम। एदे हमर संगवारी जेन ला खोजत रहेन तेन मिल गे हे। मनीष कोटवानी, मनीष कोटवानी। Member of Sawanga, the heart of culture. जी हाँ, आप मन संपर्क कर सकत हो। छत्तीसगढ़ी पारंपरिक वेशभूषा बर किराया भी मिल सकत हे, और यदि आप मन ला खरीदना होही, पर भी सवांगा इंस्टाग्राम पेज है, Sawanga the heart of culture, वहाँ जाके आप मन विजिट कर सकत हो। मैं बताना चाहूँ, मोला रुपया बर पूछत रहिथव, त ए भाई हा अउ ए भैया हा, दोनों झन हा पूरा ड्रेस व्रेस सब देथे, साड़ी लुगरा उगरा सब पहिने ओहिने के, पहुँची वहुँची, ककनी बनुरिया, ऐंठी वैंठी, पायल वायल सब देथे इही हा, इही भैया देथे। अउ इहू हा सप्लाई करथे, वो हा बहुत बड़े सप्लायर हे हा, त एकर से बिल्कुल गहना मन के सप्लाई करथे। हमर पहिनथन, एकर मन के नंबर ला मैं डिस्क्रिप्शन में दे दूहूँ, नहीं दूहूँ त मोर से मांग लूहू। बहुत सुघर सजा हे एकदम। यहाँ दे टुकनी चरिया मन ला, वह अंदर में बंग बंग ले लाइट ला बार दे, पूरा लाइट ला देखत हो आप मन ह एकदम कई बुक बुक बरत सबो लाइट मन ह। वह टुकनी चरिया मन हरय पूरा। हथकरघा विभाग के नवा नवा का कहिथे, मोदी जैकेट मन लगे हवय, एला खरीद घलो सकत हो, बिसा सकत हो। इसका लाभ संग्राहकों, महिला समूह के सदस्यों को मिलेगा। उनकी आय में बढ़ोतरी तो होगी ही, स्थानीय कपड़ा लत्ता घलो। रोजगार के मौके भी बढ़ेंगे। ये केंद्र लघु वनोपजों के प्रसंस्करण में मील का पत्थर साबित होगा। कदम भूमि कामयाबी का आसमान। चंदा मस्त दिखत हे, देख तो रे चंदा, आधा चंदा दिखत मस्त। ये जो आप मन ला बड़े एक जन गेट दिखत हे, तेला हमर एक झन हमर संग म हमर भैया संगवारी रहिथे, तेन ह सिरजा हे, बना हे ओला, अउ बहुत मेहनत करे हे। मैं तीर म जाके देखाहूँ, अगर मोला जान दे दिही त। ए वीआईपी एंट्री कहिथे दादा, हमन वीआईपी नो हन। अउ जान नहीं दिही त, हाँ, वो गेट दिखत हे, इही ल बनाए हवय, अउ हमन ला जान दे दिही त बढ़िया हे, हमन जावत हन। कतेक हे रेट एकर? बने चकचक ले चांदी का चमकत हे। कतका हरे भैया? 700। 700 कहाथे। ठीक हे, अउ दू मन कहाँ रहेगा? ये हमर राजकीय गमछा हे का? नोए। त? हमारे। आनी हरे। धार वाले। वो के? सब ओतके। 700। एक कते करा है? ये इमली बीजा है क्या? इमली बीजा नहीं है, सियाड़ी बीजा है। इमली के बीजा आपके पास बैठे थे, तो इमली बीजा कहा थे। लोग मन ना का नहीं, बोलते हैं? इमली बीजा इतने बड़े बड़े थे यार। आपका कार्ड दो ना, नारायणपुर से। नारायण, मेरा कार्ड ना अंदर पड़ा है, अंदर भी शॉप है ना। कहाँ? वैसे अपना तो प्रॉपर रायपुर ही अपना शॉप है, मैं बस्तर से हूँ। क्या नाम से चलता है? अपना हाटुम करके चलता है। एती बर मैं देखावत हूँ, यहाँ दे फूड स्टॉल एरिया लिखा है, खान पान स्टॉल लिखा है। एती बर रंग बिरंग के खाए खाए के बाद रेस्टोरेंट वगैरह लिखा है, सब्बो लिखा है। और छतरी छतरी पूरा बने हे, तेन मन में पूरा बैठे के व्यवस्था है। तो अंदर में सब चीज, चाट गुपचुप जेन खाहू तेन मिलही, तइसने पूरा फरा चीला सब मिलही अंदर में। जतका खा लो, गढ़ कलेवा घलो लिखा है, वहाँ दे दिखत हे मोला, आप मन ला घलो दिखत होही ओदे। तो वहाँ सब चीज मिलथे, चीला फरा सब। पूरा कलाकार साथी मन हवय, आने आने देश ले, आने आने विदेश ले अउ आने आने राज्य ले मन आए हवय। अउ ये मन लगत हे हमर छत्तीसगढ़ के होही, छत्तीसगढ़िया जैसे दिखत हे। हमन ह अब यहाँ जावत जावत हमन नाचबो कहत हन, त अब एक झन भैया बताइस हे बाजा नहीं लगे यहाँ, त बाजा नहीं लगे त इधर नहीं नाच सकन, लेकिन हमन अपन गाना बजा के नाच सकत हन। अरे, बजा तो दे अंदर में, कैसे नहीं की तो तुम्हारा। बाजा कोन डहर आज लगा दे होही तेला नहीं जानो। बाजा बाजत हे किथे, त बाजा डहर जावत हन हमन ह, नाचबो। मैं नहीं जाना कोन हरे, लेकिन हाथ जोड़त हे, अउ उहू हाथ जोड़त हे। अब होही बड़े बड़े कोनो कोनो आदमी, त हमन पहुँच गे हन वहाँ दे। वहाँ दे हमर कका ह मोहरी बजावत हे, अउ पत्ता के फुमड़ी पहिने हे जबरदस्त वाला। त ओती बर बाजत हे, गाना वाना बाजत हे। हाँ, त चलो ओती बर गाना बजाना होवत हे, तेन डहर जाबो। एती जल संसाधन विभाग हे, मतलब मोर बाबू यही विभाग म काम करथे, जल संसाधन विभाग म। त देखा देवत हे, जल संसाधन विभाग हे, बांध वांध घलो बने हे इहाँ। बाजत हवय, बाजा बाजत हे, अउ कोन हवय तेला नहीं जाना मैं, काकर प्रोग्राम होवत तेला नहीं जाना। विदेश ले आए हे, जेन आर्गन बजावत तेन विदेशी हरय, विदेश ले आके बजावत हे, बहुत सुंदर सी छत्तीसगढ़ी में बजावत हे। अब उठ के कलाकार मन अब नाचही। ये देखो, हावे, हावे, इधर। का देखो तुमन ह यार? बोल छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ के माटी रे संगी, करथन खेती किसानी। मेहनत करके अन्न उपजाथन, तभे तो चलथे जिनगानी। छत्तीसगढ़ के माटी वो दीदी अड़बड़ हे महान। छत्तीसगढ़ के माटी वो बहिनी अड़बड़ हे महान। छत्तीसगढ़ के माटी बहिनी अड़बड़ हे महान। छत्तीसगढ़ के माटी वो दीदी अड़बड़ हे महान। छत्तीसगढ़ के माटी वो दीदी जगह ला मैं दिखा डरे हूँ, बता घलो डरे हूँ, मिनी पनीर भैया हरे। कैसे सजा है, एला कमेंट करके बताओ। जबरदस्त डिजाइन करे, पूरा वही रूप में डिजाइन करे, मस्त मस्त पर्रा वर्रा, सूपा उपा, डोरी चरिया मन ला, डोरी मन ला सब चिपका दे हवय दीवार मन ला बना बना के। और आवाज सुनाई देवत तो जाने डबिंग करके बताऊँ, लेकिन बताऊँ जरूर। हमर दूसर संगवारी हवय राज भाई। सर, आप कुछ बोलना चाहोगे? अरे, मैं बोलत हूँ ना, मैं एकर बारे में बोलत हूँ। हाँ, जे रहा, का कहिथे, मेराव नागेश्वरी में रथे, तेन दिन एकर गोड़ हा माड़ी चोला गे रहिसे, कोई कार वाले ला ठोक दे रहिसे, हमन पूरा ठोक दे हन। वो बेचारा अभी भर्ती हवय, सीरियस हवय वहाँ, अउ एकर गोड़ वाला लागे हवय। अउ मैं बताना चाहत हूँ, एकर एल्बम घलो आहे, जेन ह रिलीज हो गे हे, आके आके झूले मैं रील बना डरे हूँ, आप मन बनाओ, और रील तीन चार, तीन ठन बनाए हूँ, अउ बनाबो। अउ एकर बारे में बताना एकर बारे में, एकर बारे में। एकर बारे में बताना चाहत हूँ। अरे, दुनिया मत जाना, आवाज नहीं जाही। ये प्रांजल भाई है, छत्तीसगढ़ी फिल्म अभिनेता हरय, बहुत जोरदार कलाकार है। अउ एकर फिल्म आने वाला है नवा बिहान, एला अपन देखे बर जाहू, मैं डेट दिनांक सब डिस्क्रिप्शन में दे दूँ। अउ ये बहुत अच्छा कलाकार है, साथ साथ ये कार्यशाला गुरु घलो हरय, जगह जगह सिखाए बर जाथे लइका मन ला, नवा नवा गीत संगीत सिखाथे, लोक नृत्य सिखाथे, ओकर बारे में जानकारी घलो देथे। अउ का बोलव? हाँ ना, ना। अउ ये पेशे से टीचर घलो हरय, शिक्षक घलो हरय, ऐसे पकड़े बस रहा। पढ़ाथे भाई। पकड़े बस रहा, महू जात हूँ, पकड़े रही भाई। वो हम आहू कहा थे कैमरा में, तो ओकर बारे में नहीं बोला, वीडियो बंद कर दे। आप मन देखत हव, देख सकत हव, आप मन देख सकत हव। नागेश, नागेश का है, नागेश। एकर बारे में बताना चाहत हूँ, ए मोर तीर म आवत रहिस त मैं वीडियो ल बंद कर देव, लेकिन ए भाई बहुत भोला भाला इंसान है, एकर बारे में बतात हूँ। अउ मैं बोला बहुत हरामी कहा दे। एक नंबर आठ वीडियो है, एक नंबर आदमी, एक नंबर हैंडसम। वो सब हंसी मजाक वाला बात, जैसे भी होइस वो अलग बात है। मोर जीतू दुलरवा के भाई के जो चैनल है, ओला लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ बेल के घंटी ला दबाए बर झन भुलाहू। अउ सुनो ना, अभी मोर भाई के एक एल्बम आए, जेला यानी कि बहुत ही पसंद करत हे लोग बाग मन, आप मन यानी कि भाई के एल्बम ला देखो, अरपा स्टूडियो में जाके, एकर एल्बम सॉन्ग में रील्स बनाओ, ज्यादा से ज्यादा भाई मया दुलार देवो। अउ मैं जीतू दुलरवा के एक बार बोलना चाहूँ, एकर जो चैनल है, ओला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। काकर? अलग जगह, अलग जगह ला मैं दिखावत हूँ। ये लोक संस्कृति विभाग हरे अउ लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग, जल ही जीवन है, जल जीवन मिशन। सामने छपाक। सामने जब छपाक आर्ट फाउंडेशन, हमन प्रमोद भैया के छपाक आर्ट फाउंडेशन के डहर जावत हन। ए माटी कला लिखाए हे, ते मैं दिखाना चाहत हूँ। वहाँ झालर वालर घलो लटके हे अउ काय कहिथे, करइहा उरइहा सब बनाए हवय। अउ एती ल भले नहीं दिखत हे, आदमी मन हे तेकर सेती आदमी मन के मुंह दिखत करइहा कस। त ओती बर पंखा उंखा घलो लगे हवय, वहाँ ते गल्ला वाला घलो हे अउ, हाँ, अउ हाँ, पूरन कुंभकार टेराकोटा लिखाए हवय। त ये माटी कला में ना काय काय मिलथे जी? माटी के बने बर्तन। हाँ, माटी के बने बर्तन मिलथे। माटी के बने बर्तन। महरा, माटी के बने झूलर, माटी के बने झालर। कोरा चुकिया सब मिलथे, जांता वांता सब मिलथे, माटी के खिलौना मिलथे। त ये सब वो ये डहर दिखत हे। माटी के पूरा बर बिहाव के सामान घलो हे। कोन? यार, बता। हस्तशिल्प वाला वहाँ पे। चलन बैठथन यार, थकासी लगत हे रेंग रेंग के। हैं? वो देख डरे, मस्त हे। थकासी लगत हे। अब बैठ जथन भाई, जो गोड़ पिरा गे। वीडियो भले अंधियार दिखत होही, लेकिन वीडियो अच्छा बनत हे मोर। चुपे चाप वाला वीडियो बनात हूँ कभी कभी, बाद में बोलना वाला। हाँ। यही मेरा हम खात हे भैया मन। हमन थक गे हन अउ ये मेर भात खाए बर बैठे हन अउ पूरा भात परोसी अभी हमन ला राज्योत्सव में। पूरा हमन थोड़ा वीआईपी हरन, वीआईपी जगह हम बैठे हन हमन ह, अउ पूरा हमन ला भात परोसी अभी, अउ भात परोसी हमन रोड डहार ले आही, अउ पूरा भीड़ ला देखा तो पूरा भीड़ ला नहीं खवा सके, लेकिन हमन ला जरूर दिही। हमन पूरा वीआईपी जगह में बैठे हन। अउ अभी हाँ, दाल भात अउ जिमी कांदा अउ कोहड़ा रांधे हवय, इसे हमन कार्य समिति वाला मन सब बताइस हे हमन ला, त हमन ओकरे इंतजार करत हन। पतरी लावत हे एक ठन मन ह अभी, अउ पानी ला टैंकर में जाके पीना हे, काबर कि हमन वीआईपी हरन, त वीआईपी मन टैंकर में जाके पीथे पानी ला। अउ भात दी, दाल दी, चटनी दी, अउ का दी जी? कोहड़ा साग। कोहड़ा साग के है। सलगा बरा। अउ सलगा बरा। सलगा बरा दी। अम्मट वाला है तो मुझ वाला है? अम्मट वाला, अम्मट वाला खाता। अब जतका टाइम भात लाही ना, ओतके टाइम मैं फेर लाइव दिखाहूँ। अभी जात हूँ। अब हमन घर जावत हन। अब मैं ह थक गया हूँ बहुत, अब भूख भी लगत हे, तब सीधा घर जाके बात करूँ मैं आप मन से। बाय बाय, टाटा। बहुत भीड़ हे, एकदम भीड़ बढ़ते जावत हे। वर्दी का सब आदमी मन ह अंदर अंदर घुसरत जात हे। शिल्प ग्राम हरे तो शिल्प ग्राम के अंदर घुसते जावत हे सब झन मन। हाँ? अरे नहीं चाहिए, लाइव हूँ मैं, लाइव हूँ, लाइव हूँ, लाइव हूँ। तुम्हारा चुता कौन पे निकला था? चलो। जा बोल क्या? खड़े होने अभी। जा बोल क्या? अभी वो कौन में पहुंचे जी? एक झन आवत तेन मन। घुसे। हाँ, ठीक है। जा बोल क्या, हमन निकलत हन करके बोल क्या? निकलूं मन, हमन ला गोरा थे। हाँ। तो एक साथ में लेना है ना, ऊपर से। किशोर साहू राष्ट्रीय अलंकरण मनु नायक, मनु नायक जी। ठीक। नहीं, क्या? किशोर साहू सम्मान मनु नायक ला हे। हाँ। और किशोर साहू राष्ट्रीय अलंकरण कोई अउ ला हे। डॉक्टर मनोज चौकसे जी को आयुर्वेद चिकित्सा शिक्षा तथा हमर बाबू आ गए। हाँ, बाबू आ गए। ठीक है। वो बता भी नहीं का बोल देना। कुछ भी बोल सकत हस, मैं ह तोर से अचानक भेंट होइस, जइसे कि पब्लिक ला बता दे। अब हमन पहली प्लानिंग बना के आ रहे, जइसे कि बता दे, लेकिन अचानक मुलाकात हो गई, जइसे कि कह दे। हाँ, मोर से, मोर से, हाँ। अरे दादा रे। ले ना बोला। हाँ, जय जोहार संगवारी हो, जइसे कि मोर चैनल के नाम जीतू दुलरवा है, जइसे कि मोर चैनल के नाम, मोर चैनल के, हाँ, मोर चैनल के, हाँ। लाइक, सब्सक्राइब, शेयर, जो भी है, जैसे भी है। हाँ, चालू है तो पूरा चलत हे। जय जोहार संगवारी हो। मोर नाम है प्रियंका सोनवानी। हाँ। अउ आप मन हा जो चैनल ला देखत हो जीतू दुलरवा, तेला सब्सक्राइब कर लूहू अउ इंस्टाग्राम में फॉलो भी कर लूहू अउ अपन अपन मया दुलार ला बनाए रखू। तहूँ जाके बोल इसने। अउ आज हमन घूमे ना है राज्योत्सव, जी हाँ, यहाँ मिलिस हे। अच्छा, अचानक, अच्छा, अच्छा। भाई सेलिब्रिटी हरे भाई, अउ एकर इंस्टा आईडी का कहिथे यार, भुला, नाम ला नहीं, हाँ, सिंगर हरे। अउ एकर से अचानक मिले हंव मैं हा, अउ अभी हमन ला फॉलो मत करो बिल्कुल, सब मोला फॉलो कर लो, है ना? अउ जितना जने ला फॉलो करते हैं अनफॉलो कर दिया चुपचाप, नहीं तो ठीक नहीं होई। अब्बड़ जलन होथे मोला। अउ ए हा का कहिथे, मोर यूट्यूब में बोले बर आहे जबरन के अपन फॉलो बढ़ी कहिके, फॉलोअर बढ़ी कहिके। तेकर बहुत रिक्वेस्ट करे। बहुत रिक्वेस्ट करिस तोर यूट्यूब में आहूँ कहिके। बहुत रिक्वेस्ट करिस तोर यूट्यूब में मैं दिखना चाहत हूँ सर, इसे कहिके, तेकर सेती मैं एला अपन यूट्यूब चैनल में दिखाना चाहत हूँ। तो चलो संगवारी हो, ये अपन दोस्त मन संग जात हे घूमे बर। ये दे ओकर दोस्त आहे, वो दिखना नहीं चाहत हे। तो बहुत सारा ओती बर पब्लिक घलो हे। अउ ये जावत हे, अब हमू मन जावत हन। बाय, टाटा। मोबाइल ला पकड़े देखे से लुटावत हे, बोल ना।